जय। महाराज की जय। मोहन मुरली रेवाळो का खाये छी टाळो, आजो, आजो, आजो रे गोकुळेवाळो, आजो, आजो, आजो रे गोकुळेवाळो। कुणा करी मारे रामेरो मोला। कुणा करी मारे रामेरो मोला। कुणा करी मारे रामेरो मोला। हनुमान करे मारे रामेरो मोला। मारुति करे हरे रामेरो मोला। मारुति राया करे रामेरो मोला। मारुति राया किदो रामेरो मोला। राम लक्ष्मण वो जागे जर ना आवा, तो हनुमंतराय वत न जावा। हाव। ओर सारू काई करो बाबा? राम प्रभुरो मोल मारुति राय करे लागो। हाव। जना आवडी भली कथा केरो छी तो केलागो, ये वाली सुग्रीवेरो जन्मेर कथा हनु छ। हा। काई? हा। वृक्षराज वानेर तळायेर माई पडगो। सूर्य आणि इंद्रेरो वीर वेवनुरा। हा। मनक्या केनी काई, काई ताळे माईती जन्मोची काई करन। हा। वालीरो वीर ताळे पर पडतो बराबर। रंग रूप असो सुंदर देखाय लागो होता। सूर्यारो आणि चंद्रारो सुद्धा रंगेमा फरक बसे लागो। आज बाई सुंदर देखाय बरोबर वीर पातक वेगो। वेगो पण टाळूमा पडगो। टाळूमा काई पडो करता। हा। जना। दुसरो काई कंटे माईती जन्मो काई। हा। टाळू माईती जन्मो काई करन कच। हो नी। सूर्यारो सुग्रीव आणि इंद्रेरो वाली। वाली असे दोई भाई। दोई भाईरो कोई वो जागे जन्म वेगो, जन्म वेगो। रंगेमा रंग छे जेकेन प्यारो था। बोला, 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 बोला। रंगेमा रंग छे जेकेन प्यारो था। ओरे माई जग सारी। रंग गुलाबी आसो था। कोई तो केरे रंग नीळो आसो था। लाल केसरी सुगंध था। जेकेन रंगेमा रंग छा, जेकेन प्यारो छा। ओरे माई जग सारी फसा रो छा। ओर सारू रोहिदास। काय कर बाबा? असो सुंदर रूप दकाय वाली सुग्रीवेरो। हा। दोई सारखेच केलागो। वळखाणी आईनी। जना वो टाइमेन केलागो, हा। ये वाली सुग्रीवेर कथा हनु तयार छ। करताण हनुमंतराय से कथा ऊ राम प्रभुन केरो। जना वो टाइमेन रंग केलागो दोईरो असो छ, सुंदर छ, देखेन प्यारो छ, देखेन प्यारो जा। अच्छा। पानी तेरा रंग कैसा, जैसे हा। ओर सारू। काय करा? पाणी एकच छ। पण ओर माई जर रंग जर नाक दिते बराबर, अनेक तरारो रंग हे जाचा, अनेक तरारो रंग। जान बलावून लिया रे सुग्रीवेना। अरे! जान बलावून लिया रे सुग्रीवेना। हनु बोली बोला रे मारुती रायाना। हनु वाते केरो मारुती रायाना। कसे सारू लढो छो रे किष्किंधामा? कसे सारू लढे रे किष्किंधामा? आहा। हो। दादा के लागो। काई करो बाबा? वृक्षराज के लागो, मरण पावगो मार दादा के लागो, हाई किष्किंधा नगरी। हा। छ। हमेन के लागो वालीन राजे देनाको, मन युवराज पद करताणी ओर नगरीर माई। हा। रकाड दिनो, आचे तराती हम वागरे, आचे तराती रेरे। के लागो हाई ब्रह्मदेव हमार सारू के लागो आवडा हमारो दादा नगरी भांदेन चलेगो, भांदेना। हवा। वो किष्किंधाना राजा सुग्रीवरो छा। हवा। 18 पद मा वानर, 72 कोटी हसवत, 56 कोटी गोलो आंगळो, पण 40 कोसेरो रस्ता लागतो तो कोनी। चालेल। हा। चालेल ओदेन। कारण मारो वाप या तर नंदू नाईक तांडेम चालरो छ। हा। हवा। पडलो काई काम करे करन केरो छू। हाव। ठिकाणे प्रिया। हवा। वाली सुग्रीव। काई करा? तो के लागो। हा। सपनेर गत थेती के लागो। तोन मारेवाळ कोई छेन करताणी। मारुती रावर हाते टेरो छ, हाते टेरो। छे। किष्किंधा मा राजे कररो छो। ए हीरा। हाय नगरी मा राजे चालरो छो। राजे कररो छो। हाय नगरी मा राजे कररो छो। ए नगरी मा राजे कररो छो। दादा वसागो राजे कररो छो। दादा वसागो राजे कररो छो। बोला। ए नगरी मा राजे चालरो छो। ए नगरी मा राजे चालरो छो। बापू वसागो राजे चालरो छो। बापू वसागो राजे चालरो छो। अरे! हो, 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 हो। हाई नगरी बापू वसागो। हा। येर ऊपरे बेटा, नाती, पोत, ये जागे पर, ये जागे फरोहणो, ये जागे एवडी ओवडी गेहणो, अन हाई नगरी वसागो। वसाताणीन, हाई जागा भूमिका वसादेन जू, वृक्षराज चलेगो। हा। दादा ब्रह्मदेव जो कोणी, ये दोई जणान हाऊ किष्किंधा नगरी निर्माण करनाखो। हवा। आणि वरो राजे, वालीन राजे देताणीन सुग्रीवन युवराज पद देताणीन, ओर नगरीम राजे कररे, ओर नगरीम राजे जा। हा। मालम छा? हा। नातरू, हरिपाठेमा, नातरू, पंतरू, गोत्रू, सगोत्रू, चतुर्थू आणि भुज। है ना? भुजच। वर सारू केलागो हाई कथा। हनुमंतराय आताणी वो रामे मुंडा कोई वो सुग्रीवेन बोलताणी सुग्रीवेन कथा पूछे लागो जना सुग्रीव व्यवस्थित के लागो, के ना लागो। हा, ई भजन सांभळान प्रदीप संजय जाधव और सामती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। और साथोसाथ पूजा संजय चौहान और सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आव छ। और साथोसाथ मनीषा संजय चव्हाण, ओनु सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। अमोल संजय चव्हाण, हा, ओनु सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आव छ। रंगनाथ भीमा चव्हाण, ओनु सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आव छ, धन्यवाद। ओ दिन एखादेती ईश्वर भगवान श्री सेवालाल महाराज ओंदुन अंगपाच हरो भरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। वर चालू केला गो, कथा सालीम के लागो। हा। जना रामेन कळे लागो। ये किष्किंधार माई काई हेरो छा। जको। काई काई न जकोणाई सुग्रीवेर मुंडेती राम सामळे लागो, सामळे ना। लागो। पछ मार मालकण के लागो, वाली लेलदो छ। पछ राम के लागो, ठीक वा छ, अतरा भलो जर काई हेगो हणू तमार नगरीम हम तो हम जारे छा के लागो धुंडेन। हाव। म जारो छु के लागो सीतान धुंडेन, मारज रेदा के लागो। पछ अब तू केज रोची तो ठीक वात छ के लागो। हाव। तारो काम आंगड्या करू छु, आंगड्या करू छु करन केते बराबर सुग्रीवेन वात ध्यान आवगी। ज्या टाइमेन के लागो सीतारो नाम धुंडेन जारे छो करन केते बराबर अतन के लागो राजा रावण ले जार थो। जना सालीम के लागो डागिनार गटड़ी बांधेन हमारे किष्किंधा नगरी माई मेलगी छ फेकान। दागिना भुला गे किष्किंधी मा। दागिना भुला गे किष्किंधा मा। दागिना बेगाई ओ किष्किंधा मा। दागिना बेगाई ओ किष्किंधा मा। म चली जारी छु रे लंका देशेना। म जाऊ छु रे लंका देशेना। शिवाजी ओ भीमा चव्हाण रे ना। 51 रपिया बहुमाना। 10 मुंडेरो माटी राजा रावण सीतान लेई जारो। हाव बाबा। आकाश मार्गेन लेई जारो जना सीतान किष्किंधा नगरी वानेर सैना दकागी। जना गरबडेती हाते माईर पूर्ण दागिना काढन ऋषिमुख पर्वते पर। हा। वो दागिनार गटडी जकोणाई छोड दिनी। का? वो ऋषिमुख पर्वते पर पाच वानेर रेवते ते। हाव। हाव। हा, बोल। वाली कोनी जावाळो रावता। वोन शाप छ। हाव। वोर सारू ये पाच वानेर हनु बेटे हे रे। हाव। जना हाऊ गटडी दागिनार आते बराबर दिटे। अन हाऊ कथा रामेन के रे, रामेना। हा। सीता डाग दागिना लाये वत बेग दिने ऋषिमुख पर्वते प्रिया। वाद बरोबर, पण दागिना कते वेते निकळे रवणा। छाले डिले प्र पेर पेरन निकळे। सीतार कपडा वेते का कोनी, दागिना व ठिकाणे प्र सोबत कोनी आई दिने। नंदीर आश्रमेम ध्यान करेर वाते छ लोपामुद्रा। अगस्ती ऋषीर आश्रमेम जायरेती। अन वो ठिकाणे काई दन मुकाम रेगे। अब कशी जरी बाई I, हा। जरी नन्ना तो एक तो साडी किंवा काई तो एक चोळी दच। हो। जे प्रमाण लोपामुद्रा रेताणी सीता याडीन गळेमाई नवरत्नेर माळ काढताणी दिनी। जना वो वेळेती दागिना आणि धनुष्य बाण, बाण भातोडी, ये सातेम रे सातेम। ले रे। येंडो मारो पति लखन देवरिया। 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 मन लेई चाल रथे उपरिया। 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 दागिना मेली पर्वते उपरिया। दागिना मेली पर्वते उपरिया। बोला। हो, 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 हो। हाय भजन सांभळताणी पांडुरंग देवला राठोड। हा बाबा। और सारू। काय कर बाबा? प्रश्न काळा मारुती। हा। कसा उत्पन्न झाला? ओर सामुती। हा। 81 रुपया पारितोषिक आव छ। वो दिने एक हातेती विश्वर भगवान कोई अनेक हाते देकर विश्वास पाळगो। सद्गुरुनाथ महाराज की जय। ओर सारू। हा। आपणे देशेर माई आपण चिठी लखताणी पूछे, पछ काळो मारुती आपणे देशेम कत छ? पछ आपणे देशेर माई जको रंग लगाडो लुगडो मारुती छ शेंदूर। हा। पछ ज्या टाइमेन आई रावण, मै रावण चोरन झल्ले गेते। जना वो टाइमेन जको नाही। काय कर बाबा? हा। ओर सारू केलागो। ऊ देवी रूपेर माई बेटो तो। आई रावण, मै रावणेन आज बळी देवाळ छ। हा। देवी मुंडा करताणीन आपणो हाई मारुती। देवी रूपेर माई अब हनू कुरियणू करताणीन वो देवीन पुटे लार मेल लिदो। हा। ओर सारू पछ ऊ काळो मारुती आपणे सामू छेनी, काळो मारुती कर्नाटकेम छ। छ, छ। ओवडी लोकुन मारत। पण हाऊ शेंदुरेर वात आपण महाराष्ट्रेर माई हनुमंतराया ओर ओर हातेती लगाड लिदो। हा। एके टाइमेन, एके पुस्तकेम केमेले छ की सीता भांगेर माई कुकु भरी जना सीताराम मारुतीराय पूछो। हॅलो। हनु केलागो काई छी? तो केलागो पति राजारो केलागो आयुष्य वाढच। पण ऊ रामे केलागो मारो भक्तच करन केलागो वो टाइमेन तारो हाता को लगाडी ती काई हावळोच करन वजी रट्टा ताणी। लगाडी। हा। हा। पण ओर सारू हाय वाते आपणे कन छ। पछ ऊ काळो मारुती कर्नाटकेर माई कछ। पछ वोन काई छ? ऊ चाळकापूर म्हणजे आपणे देशेर माई, म्हणजे आपणे महाराष्ट्रेर माई तो काई मन कती आढळो कोनती, काळो मारुती। पछ ओर सारू कती कती भेणू, पछ ओरो प्रकार अलग छ। पछ ओरो मारुती म्हणजे 10 अवतार। हा। आणि 11 रुद्र। रुद्र केमेले छ ओन। पछ राम सीता सोबत हेते। जना 11वा रूप लेर छ जना पछ सीतान कत मेलो? ऊ काई लार पुचडी करन रकाड मेलो। पुचडी करन। ओ सीतान लारती रकाड मेलो छ। अन ऊ 11वा रुद्र हनुमान आपण ओर सेवा करे छा। बोल सेवालाल महाराज की जय। येंडो मारो पति दीवानो देवरिया। बोला। येंडो मारो पति दीवानो देवरिया। मारो पति दीवानो देवरिया। येंडो मारो पति दीवानो देवरिया। येंडो मारो पति दीवानो देवरिया। पछ आपणे नांगण्या जको फक्त राम विजे कथा सार सालीम मनक्याऊन मालम हेतो। हो। वोरोज अभ्यास र। अब वो जागे पर जको भावार्थ रामायण कथा सार। वो जागे जको भावार्थ रामायण पोथी। तीन तो वोज हेगे। ओर सारू वाल्मिक रामायण एक, तुलसी रामायण एक। पछ आपण कत कत काई काई करेवाळा छा। पछ जे चालरो छा, जको ठीक छा, करताणी के छा। सीता आक्रोश करती रोवती महाराज, लंकान जारी, लंकान जारी। जना सुग्रीव केलागो, हमार केन केलागो, थोडी से केलागो, डाग डागिना केलागो, हमार ऋषिमुख पर्वते पर गठडी पडी छा। हा। जना राम केलागो, काई छ जको लान दकाळे। जना राम केलागो लक्ष्मणेना। पछ लक्ष्मणा केलागो, तोन वळख छ केलागो, ये मायर कुणस कुणस डागिना सीतार छ जको तू देख, तू जा। देख। हा। डागिनार वळख मन पक्की केलागो। भेना। सीतार मुंडे सामु कनाई म भाभीर दिटो कोनी केलागो। पछा। हा। रातन दाड म सेवा कीदो केलागो। पगे कनच केलागो, पगे माय डागिना केलागो। ओर सारू केलागो। हाय, पोगरेर वतरी मन वळख छ, बाकीर वळख। करताणी राम प्रभु, वो डागिनार गठडी ओर वळख करलेरो छा। लक्ष्मणन केताणी ने डागिना वळखेन लगाडरो छा। जना लक्ष्मण केलागो मन फक्त म दर्शनेन जाय टाइमेन केलागो। हाय, पोगर वतरा म देखे दाके छु। हाय केलागो। सीतार छ, ये सीता माऊली रा। भगवान की। हा, ई भजन सांभळा। हा। मंगेश अशोक राठोड।